इद्धर नहीं, अग्गें, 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 अग्गें। हेलीकाप्टर आह्ले, ओ कुत्थै सुट्टेआ यार? ओके, बाय। हून जेल्लै में अपनी वीडियो खत्म करगा ते मिगी लैन तू ऐ सुना दा, में टोकरी बाहर कड्ढी ओड़ना में तुगी। चलो। एह् जेह्ड़ा घना जंगल तुसेंगी लब्भा दा ऐ, इत्थै अस रुख करन चले आं, दिक्खने आं कि इत्थै केह्ड़ी-केह्ड़ी प्रजाति जेह्ड़ी जानवरें दी पाई जंदी ऐ। ते मामा, असें इत्थै अंदर जाना ऐ? नेईं, ओह् अंदर निं जाना, ओह् ते मिगी लग्गा दा कोई फारेस्ट आह्ले दा कोई ओह् ऐ। फिर असें इद्धर आह्ली साइड जाना? हां, बिल्कुल, असें उंगल दस्सी ओड़ो। एह् असें इद्धर आह्ली साइड जाना, बिल्कुल। में घर इक मिंट मम्मी गी फोन करी लैं। कर लै, कर लै, केह् पता बापस आना। बापस निं आन होंदा, मिगी स्हाबा लग्गा। कोई पता निं, कोई पता निं, अस जंगलें च चले दे आं, खूंखार जानवर जेह्ड़े उत्थै न। कर लैओ, इक बारी फोन कर लैओ। This video is sponsored by Reload Menswear, opposite CRPF gate, Bantalab. आइयो साढ़े कन्नै, आओ। इत्थै कुसै ने एह् जंगल च एह् बनाए दा ऐ, ट्री हाउस जेह्ड़ा ऐ, उत्थै अस रुख करने आं। एह् दिक्खो जी, एह् ट्री हाउस ऐ, बिल्कुल सामनै कैमरे च दस्सी सकदे ओ तुस। बिहड़ जंगल ऐ, बिल्कुल घना जंगल ऐ। टटीलड़ियां इत्थै बोला दियां न। एह् जेह्ड़ा इत्थै कुंडा ऐ, एह् उ'नें बंद कीते दा इस बेल्लै। एह् कुसै दा जेह्ड़ा ट्री हाउस ऐ, एह् इस बेल्लै बंद ऐ। एह्दी खिड़की ऐ, एह्दे अंदर केह् केह् समान पेदा ऐ, कुछ परानी वस्तुआं जेह्ड़ियां ओह् पेदियां न। में अपने कैमरामैन गी आखगा जे अंदर लब्भा दा जां नेईं लब्भा दा। नेईं, नेईं, नेईं लब्भा दा। धुप्प दे कारण लब्भा दा निं ऐ। ते जेह्ड़े हैन ओह् जंगली जानवर बी रातीं आंदे न ते आइयै चली जंदे न, कु'न्नै दिक्खना। ते दिक्खो, बिहड़ जंगल ऐ, अग्गें पिच्छें जंगली जंगल ऐ जित्थै अस आए दे आं। तुसें इक फिल्म दिक्खी दी होनी ऐ हालीवुड दी, केह्ड़ी फिल्म ही ओह्, जेह्दे च ओह् जेह्ड़े इंसानें गी जेह्ड़े खंदे न? Wrong turn. Wrong turn, wrong turn तुसें मूवी दिक्खी दी होनी ऐ। ओह्दे च जेह्ड़े ऐसे इंसान, जानवर न, शैतान न, जेह्ड़े इंसानें दी जेह्ड़े ओह् खंदे न। ते ऐसा गै इक जंगल ऐ जित्थै अस आए दे आं। पसीना बड़ा आई गेदा ते तुस 2 मिंट पसीना पूंझी लैओ ते में इ'नेंगी जंगल दस्सी लैना। जी, तुस जंगल दस्सो इ'नेंगी। ते इस्सै जंगलै बिच असें बस हून एंट्री करनी ऐ ते तुसें दस्सने आं कि इस जंगलै च केह्ड़ी-केह्ड़ी जेह्ड़ियां प्रजातियां न बूह्टे दियां, जानवरें दियां। एह् सामनै दिक्खो, पीले जेह् फुल्ल कैसे दे खड़े दे, खिड़े दे न, ठीक ऐ। एह् पीले जेह् फुल्ल दस्सी ओड़ो इ'नेंगी। हां, ते अग्गें चलने आं हून, चलिए अग्गें दी यात्रा शुरू करने आं। आई जाओ मेरे कन्नै। आई जाओ। एह् टटीलड़ी दी आवाज तुस सुना दे होने न, में जूम कीते दा। एह् टटीलड़ी जेह्ड़ी, इं'दे आंडे इत्थै कुतै होई सकदे न, अस तुप्पने दी जरूर कोशिश करगे। इं'दे नेड़े जन्ने आं, जे उड्डी निं जाङन ते। एह् दिक्खो, एह् टटीलड़ी जिसी आखदे न अस डोगरी च, एह् दिक्खो, एह् उड्डी गेइयां न। ते दिक्खने आं अस इं'दे कुतै आंडे इत्थै लभदे न, होई सकदा इ'नें कुतै इत्थै अपना आलड़ा बनाए दा होग। ते जित्थै बैठी दियां हां, उत्थै गै दिक्खने आं। आखदे न जित्थै एह् आलै दुआलै फिरदियां न ते इं'दे आंडे होंदे न। एह् लब्भेआ मिगी किश गोल जेहा, केह् ऐ एह्? एह् केह् ऐ? दिक्खो ना, एह् गोल जेही वस्तु केह्ड़ी ऐ एह्? ओ मामे, लिद्द ऐ यार। ओ हो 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 हो। चंगा होआ भ्रावा, छूती निं ऐ में। एह् लिद्द ही ऐ कुसै घोड़े दी, ठीक ऐ। ते टटीलड़ी दे आंडे कुत्थै लभगन इत्थै? तुसें पता टटीलड़ी दा केह् ऐ? टटीलड़ी केह् करदी ऐ? रातीं आखेआ, में सुनेआ किश। टटीलड़ी अपने इस पूरे ब्रह्मांड च इक, आखदे न, ऐसा पक्षी ऐ, अच्छा, जेह्ड़ा सिर्फ धरती पर अंडे दिंदी ऐ। धरती पर अंडे दिंदी ऐ। और एह् बी सुने दा में जे ओह् लत्तां खड़ी करियै सौंदी ऐ। ओह् जेल्लै बदल आई जंदे ना, हां जी, हां जी। ओह् तां लत्तां खड़ी करियै सौंदी। हां, एह् दिक्खो ना, एह् केह् न? एह् फल जेह्ड़ा खाने आह्ला ऐ, ठीक ऐ, एह् कैह्दा बूह्टा ऐ? मामे, इसी ते इ'यां इंग्लिश च बैरी आखदे न। अच्छा। बट अपनी डोगरी लैंग्वेज च इसी आखदे न गरने। गरने, एह् गरने जेह्ड़े हैन, अस खाइयै दिखगे भाई गरने न। एह् दिक्खो, तुस दिक्खी सकदे ओ, होर बी बड़े फल पेदे न इत्थै गरने। एह् दिक्खो जी, एह् इन्नी खूबसूरती इस जंगलें च ऐ, जेह्ड़ी कुतै शैह्रें च नेईं लब्भी सकदी ऐ। दिक्खो जी, इत्थै आखेआ जंदा ऐ, इत्थै जि'नें ट्री हाउस बनाए दा हा, इत्थै कुछ रौंह्दे बी ऐ हे किश लोक। एह् झूला बी उ'नें बनाए दा ऐ। में तुसें दस्सना एह्दे पर बेहियै। मामे, दिक्खेआ, टुट्टी निं जा। ओह् नेईं टुटदा, एह् है बेशक परानी चीज ऐ, पर मजबूत चीजां पराने जमाने दियां बनी दियां। में आगा इक मिंट, जूम करियै तुस इसी दस्सो। ओए होए होए होए। हाय हाय। हां, एह् दिक्खो किन्ना मजा जेह्ड़ा आ दा ऐ इस जंगलें च। स्हेई जिंदगी इ'यै ऐ। ते इत्थै आइयै जेह्ड़े पराने लोक हे, ओह् इंजॉय करदे हे। आए, एह् दिक्खो, आखदे इत्थै कोई रानी होंदी ही, रानी रौंह्दी ही ते रानी ते राजा इस जेह्ड़े झूले पर ओह् बैठा करदे हे। ते फिलहाल रानियां ते रेहियां निं ऐ, कल्ला राजा गै रेही गेआ। ते राजा साढ़े सामनै बैठे दा ऐ। राजा तुं'दे सामनै बैठे दा ते रानी दी जेह्ड़ी तलाश ऐ, ते एह् रानी दी जगह में, रानी, तुस इत्थै बेही जाओ। ते ला, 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 ला। ते इत्थै डोगरी गाना जेह्ड़ा होंदा हा ते निम्मा निम्मा मजा आई जाना। ते ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। प्हाड़ियें दा खाना ते प्हाड़ियें दा लाना, प्हाड़ियें दा खाना। चलो फिर हून अग्गें चलने आं। इत्थै में दिक्खा ना किश पराने जेह्ड़े हैन, ओह् गड्डियां बी हैन इत्थै रक्खी दियां राजा महाराज दे टैम दियां, ते उत्थै चलने आं हून। दिक्खो, असें लब्भियां इत्थै पराने जेह्ड़े, इत्थै गड्डियां जेह्ड़ियां परानी राजे महाराजे दे टैम दियां होंदियां हां। एह् दिक्खो, एह् तुस दिक्खी सकदे ओ, परानियां गड्डियां जेह्ड़ियां इत्थै लग्गी दियां न। ते होर बी अग्गें दिक्खने आं, ते उगड़ी साइड दा आना में, उगड़ी साइड दा आना। एह् दिक्खो जी, एह् परानियां गड्डियां जेह्ड़ियां न, एह् बैठने दी जगह ते निं ऐ, मगर एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् पराने जमाने च जेह्ड़े राजा महाराजे दे टाइम दी जेह्ड़ियां गड्डियां इत्थै लग्गी दियां न, कोई बी इ'नें दा बाली बारस नेईं ऐ, मगर असें एह् जेह्ड़ियां तुप्पी लेइयां। तुस बड़े खुशनसीब ओ जेह्ड़े तुसें दिक्खने गी लब्भियां। होर बी दिक्खने आं जेह्ड़ी साढ़े कन्नै एह् गड्डियां, एह् दिक्खो, एह् गड्डी ऐ, इक एह् आटो लग्गे दा इत्थै। लगदा ऐ कि जि'यां इत्थै कोई बड़ा बड्डा कोई कारोबार जेह्ड़ा हा, ओह् चलदा हा। ते पिच्छे बी कुछ समान पेदा ऐ, जे पता निं केह् केह् पेदा ऐ। एह् बी इक गड्डी ऐ, आटो ऐ, एह्दा बी जेह्ड़ा समान दिक्खा, जेह्ड़ा तुस पेदा ऐ। बाकी जेह्ड़ा जरूरी समान, जेह्ड़ी सीटां सूटां कड्ढी लैती गेदियां न, मगर सिर्फ रेही गेदा इत्थै छड़ा कुआड़। इत्थै जेह्ड़ी सीट बी ऐ बैठने दी, एह् में बैठियै तुसें गी, एह् दिक्खो। ते खैर, चलदी ते एह् नेईं ऐ, मगर हां, ते एह् जेह्ड़ी गड्डी ऐ पराने जमाने दी, ते एह् तुसें असें दस्सी ऐ। हून अग्गें चलने आं, अग्गें जंगला दा रुख करने आं, जे जंगलै च केह्ड़े केह्ड़े माह्नू जेह्ड़े हैन, पशु पक्षी जेह्ड़े ऐ, ओह् रौंह्दे न। एह् दिक्खो जी, एह् केह् लब्भेआ असेंगी? एह् में चुक्कना इसी, कोई डरने आह्ली गल्ल निं ऐ। मामे, मामे, मामे। हां, केह् ऐ एह्? पता केह् ऐ, पता केह् ऐ? केह् ऐ? ओह् त्रक्कड़ी आह्ली सेही दिक्खी, त्रक्कड़ी आह्ली सेही। अच्छा, अच्छा, ओह् ओह्दा कंडा। त्रक्कड़ी आह्ली सेही दा कंडा ऐ। हां, में बी दिक्खे दा मांडा जू च त्रक्कड़ी आह्ली सेही, जेह्ड़े पूरी सिरै पर जिसी कंडे कंडे होंदे न। हां। एह् कंडा असेंगी लब्भेआ, एह् अस रक्खी लैन्ने आं। केह् आखदे न, एह्दी कोई कथा ऐ? एह् मेरे जेह्ड़े साथी ने सनाङन मिगी, केह् कथा ऐ एह्दी त्रक्कड़ी आह्ली सेही दे कंडे दी? मामे, एह्दी ऐ कथा कि जिसलै इसी कोई शिकार करन लगदा नी, अच्छा। एह् अपने कंडे खड़े करी लैंदी ऐ। आहो, ओह् ते ऐ, मगर एह्दा कोई होर बी ऐ इ'यै लॉजिक। में साढ़े कन्नै इक होर जेह्ड़े कैमरामैन आए दे न, उ'नेंगी पुच्छना। तुस सनाओ असेंगी, एह्दा केह् लॉजिक ऐ जेह्ड़ा त्रक्कड़ी सेही दे कंडा ऐ? आखदे न इसी घरै च रक्खने कन्नै, में सुनी ऐ ही। हां जी, एह् गल्ल स्हेई ऐ कि इक कंडा अपनी दवारा कन्नै लाओ तुस ते इक कुसै गुआंढियें दवारा कन्नै लाओ, ते तुसें शामीं गै पता चली जाना कि केह् मतलब ऐ एह्दा। एह् लड़ाई लग्गने दे आसार होंदे, मैक्सिमम लड़ाइयां लगाने वास्तै एह् कंडा इस्तेमाल कीता जंदा ऐ। ओके, ओके, चलो जी, अग्गें चलने आं अस। एह् दिक्खो जी, इक होर जेह्ड़ी ऐ कीमती चीज लब्भी ऐ। एह् मिगी जित्थूं तगर लग्गा दा ऐ, एह् कुसै घोड़ी दा जबड़ा ऐ। तुस बी ध्यान कन्नै दिक्खी लैओ। हून में इसी हत्था च निं चुकगा, मगर एह् है ते घोड़ी दा गै जबड़ा ऐ। केह् आखदे ओ तुस कैमरामैन जी, इसी थोह्ड़ा जेहा परथी कन्नै अग्गें पिच्छें करो हां। हां? मामे, नेईं, एह् घोड़ी दा जबड़ा निं लग्गा दा ऐ। ते कैह्दा ऐ फिर, एह् केह्ड़े जानवर दा होई सकदा ऐ? जिस स्हाबा दे एह्दे दंद ऐ ना, हां। दिक्खो हां। हां। एह् कोई खूंखार जानवर ऐ। मामा, मी बी इ'यै लग्गा दा। चलो जी, इसी रक्खने आं इत्थै, अग्गें रुख करने आं। ओह, आए, लोक बी भोरा जगह निं छड्डदे, गुआ कन्नै पैर भरोची गेआ सारा। ओहो, हून केह् करां? मामे, घाऽ कन्नै रगड़ लै। ओहो, घाऽ कन्नै गै रगड़ना पौना। ओहो, छड़ी सड़े खान पाई दी लोकें। ओहो हो। इक मिंट, एह् अवाज कैह्दी आवा दी ऐ? एह् तुसें सनोचा दी अवाज? एह् उप्पर कोई ऐसा पक्षी बैठा जेह्ड़ा ऐसी अवाज करा दा जंगला च। एह् दिक्खो, ओ, आई जाओ। ओह् परथी असें बेशक लैती दी ऐ, मगर कोई बूह्टा बड्ढने आस्तै निं लैती दी ऐ, परथी तां लैती दी ऐ जे थोह्ड़ी बोह्ती जेह्ड़ी साढ़े रस्ते च रुकावटां जेह्ड़ियां आंदियां न, ओह् अस जेह्ड़ी ऐ ओह् पिच्छे करी सकचै। मामे। हां। एह् जेह्ड़ियां लेदियां ना परथियां पुरथियां, हां। कुतै होऐ ना फारेस्ट रेंजर, उन्नै मारनी सिद्धा गोली, ओह् बी मिलिटेंट समझियै। गोली बी मार के ते खाई लैगे। एह् केह्, केह्, केह्? ओए दिक्खो, आए गरने दे कंडे। आई जाओ, हून चढ़ने आं इस जंगलै दी उंचाई पर। बड़ा मुश्कल ऐ। आई जाओ तुस बी। ओ, हां, हले होर बी उप्पर चढ़ना ऐ। इसी रोंगल आखदे न। एह्दे जेह्ड़े फुल्ल होंदे न, ओह् पीले पीले रंग दे होंदे न। जेल्लै एह् पक्कियै त्यार होई जंदा ऐ, सैल्ला जेहा, ते जेल्लै पकदा ऐ, एह् थल्लै डिग्गी पौंदा ऐ। में तोड़ियै दस्सना तुसेंगी। एह् दिक्खो जी, इस तरह दी एह् होंदी ऐ, रोंगल जिसी आखदे न, ठीक ऐ। एह् रोंगल जेह्ड़ी होंदी ऐ ना, एह् इसी रोंगल आखदे न। ते आओ हून अग्गें चलचै, किश बूह्टे दी जेह्ड़ियां न जटां लड़का दियां, उत्थै झूटा लैने दी कोशश करने आं, ठीक ऐ। आई जाओ। एह् दिक्खो जी, एह् इत्थै अस झूटा लैने दी कोशश करगे, टुट्टी निं जा। ओ, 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 एह् ते सच्चें गै टुट्टी गेई ऐ, मिगी नेईं पता जे इन्नी कमजोर होनी। एह् तारां जेह्ड़ी तुसें लब्भा दियां, एह् जंगल दी सीमा ऐ, जेह्ड़ी अस क्रॉस करन लगे आं। आ, बल्ले, कैमरामैन, तुस बी बल्ले गै आएओ। आ, ओ, ओ, आए, आंदे जा। एह् दिक्खो, अस पुज्जी गे जंगल दे टॉपो टॉप पर। एह् दिक्खो, तुस दिक्खी सकदे ओ इत्थै जेह्ड़ी बर्मी ऐ, बर्मियां तुस दिक्खी सकदे ओ इत्थै। बनाना बड़ा औखा होंदा ऐ, साह् चढ़े दा ऐ, उप्पर थल्लै साह् होऐ। पानी दी बड़ी जरूरत ऐ, मगर पानी इत्थै जंगल च कुतै बी निं लब्भा दा। मामे, जंगल च नेटवर्क, मेरा फोन बज्जा दा। नेटवर्क आ दा ऐ? चुक्की लै फोन। आखी ओड़ पता, अज्ज पता निं घर आना बी ऐ जां नेईं आना। मुश्क आ दी ऐ मूंह च। बुरश करो ना। बुरश करी लैन्ने आं, बुरश आंदे दा ऐ। इक मिंट रुकी जाओ, बुरश बी आंदे दा ऐ। ओ, मम्मी आखेआ बी ऐ हा में, पेस्ट पाई ओड़। मम्मी मेरी बी जेह्ड़ी अद्धे कम्म करदी, में मम्मी मारां आना इत्थूं जंगला चा। मम्मी, ए मम्मी, ऐ निं सुनेआ यार। दिक्खो, कोई कबूतर सुना होऐ ते पेस्ट आई जानी ऐ। मम्मी ने की निं सुनेआ? मम्मी ने ते सुनी लैना चाहिदा। मामा, जंगल ऐ, घर निं ऐ। ओ, गुड क्वेश्चन। इक आइडिया I, इक आइडिया I, जेह्ड़ा ग्रां च करदे निं हैन साढ़े दादे परदादे, साढ़े फादर होर अपने टाइम करदे हे, साढ़े बापू होर। एह् चीज दातन। दातन। में भुल्ली गै गेदा हा। केह्ड़ी दातन, केह्ड़ी दातन? फरलाई दी दातन। में दस्सना तुसें, इत्थै फरलाई दी ऐ। एह् परथी कदूं कम्म आनी ऐ? आई जाओ। ए, आई जाओ, आई जाओ। ए। ओ नेईं, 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 नेईं मामा, नेईं, परथी निं, परथी निं चलानी। बूटा बडोई जंदा। इक मिंट, टोका बी असें आंदे दा ऐ। ते फिर एह् दातन करी सकदे, बड़ी लाभदायक जेह्ड़ी दातन होंदी ऐ, बबूल इसी आखदे न मेरे ख्याल च, ठीक ऐ। ते एह् दिक्खो जी, दातन बनियै त्यार होई गेदी ऐ। हून दातन करदे करदे जन्ने आं अग्गें। आई जाओ मेरे कन्नै तुस बी, चलो। ओ मामा, बैग ते चुक्की लै। ओ, इक मिंट। बंद कर। चलो जी, हून अग्गें दातन बी करी लेई ऐ, बैग बी पैक होई गेआ। चलो, हून अग्गें रुख करने आं। परथी देओ मेरी। चलो, फॉलो मी। अस पुज्जी गे इसलै खु'ल्ले जंगल च। खु'ल्ला मदान ऐ, फरलाई दे बूह्टे न, ताजी हवा चला दी ऐ। ते में अपने कैमरामैन गी आखङ जे पिच्छें बी अपने थोह्ड़ी जेही नजर मरान, किन्ना घना जंगल ऐ जित्थै अस आए दे आं। उद्धरू कोल लेइयै ते एह् इद्धर तगड़ी, इद्धरू कोल लेइयै ते उद्धर धोड़ी, उद्धरू कोल लेइयै ते उद्धर धोड़ी जिन्नी बी जेह्ड़ी जमीन ऐ ना, एह् जिन्नी बी तुसें में जमीन दस्सी ऐ ना, एह् अपनी ते है निं, अस ते कुसै जंगलै च बड़े दे आं, सिद्धी जेही गल्ल ऐ। ठीक ऐ जी, चलो अग्गें चलने आं। इक मिंट। केह् होई गेआ, केह् होई गेआ मामा, केह् होई गेआ? इद्धर, इद्धर, इद्धर। एह् दिक्खो, इस जंगलै च में तुसें आखेआ ना, मोर बी लब्भी सकदे न। फोकस करो इद्धर। एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् मोर पंख जेह्ड़ा असेंगी लब्भेआ, एह् तुस दिक्खी सकने ओ। मामा, मी लग्गा दा ऐ ते अद्धा अधूरा ऐ, मगर ऐ मोर दा पंख ऐ। इसी बी अस अपनी कलैक्शन बिच जेह्ड़ा ऐ ओह् रक्खी लैगे। ते कन्नै पर मामा, इसी दिक्खियै तुसेंगी एह् लगदा निं ऐ कि एह् हल्ली ताजा ताजा ऐ? बिल्कुल ताजा ताजा ऐ। एह्दा मतलब एह् ऐ कि इद्धरूं हूनै गै जेह्ड़े मोर ऐ ओह् लंघे होने न। ते सानू लब्भी बी सकदा। बिल्कुल, असेंगी लब्भी बी सकदा ऐ। अग्गें दिक्खने आं, असेंगी लब्भी बी सकदे न। फिलहाल तुस एह् दस्सो, एह् जेह्ड़े ऐ ना, एह् रौंगला दे बूह्टे जेह्ड़े में तुसेंगी आखा दा हा, एह् दिक्खो, एह् अजीबो गरीब जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ, एह् सिर्फ तुसें जंगल दी खूबसूरती जिसी अस आखने आं, एह् ऐ साढ़े जंगलें दी खूबसूरती। ठीक ऐ, ते जिन्ने कोला जिन्ना होई सकदा ऐ बूह्टे लाओ। बूह्टे जेह्ड़े ऐ ना, सानू आक्सीजन दिंदे न, इक साढ़ी जिंदगी ऐ बूह्टे। ते इन्नी खूबसूरती साढ़े जंगलें च ऐ, ओह् कुत्थै लब्भनी ही? इस वीडियो राहें गै लब्भी सकदी ऐ। चलो जी, हून अग्गें दिक्खने आं होर केह् चीज। कैमरामैन सचिन, इद्धर आओ। मामा, केह् लब्भेआ, केह् लब्भेआ? दिक्खो, एह् तुसें लब्भा दा बैरी दा बूह्टा? बैरी दा बूह्टा लब्भा दा? हां जी, हां जी। इसी बैर पौंदे, मगर एल्लै ते कोई बैर नेईं लब्भा दा होना तुसेंगी। मगर जेह्ड़े पैह्ले पिछले सीजन दे जेह्ड़े बैर न, ओह् थल्लै डिग्गे दे हे। एह् में तुसेंगी दस्सना, एह् फोकस मारो, एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् दिक्खो। मगर मिगी एह् समझ निं आ दी, एह् दिक्खो ना, बैर काले कैसे होई गेदे न? मिगी लग्गा दा धुप्पा कन्नै काले होई गेदे न, जां ते एह् कोई शैना मुर्गी ऐ। ओ मामा, एह् धुप्पा कन्नै काले निं होए दे, बक्करी दी मिंगन आई ऐ। ओए! ओ, तूं पैह्लें नेईं सनाई सकदा यार, चंगा बंदा ऐ। हून हत्थ बी कुत्थै धोने इत्थै? ना धोने गी हत्थ ऐ, ना पीने गी पानी ऐ। ओहो, चंगा बंदा ऐ यार। अग्गें पिच्छें बैर गै बैर ऐ। बैर तुसें खाद्धे दे होने न, जे बैर केह् चीज होंदी ऐ। गोल गोल बड़ा मिट्ठा जेहा फ्रूट होंदा ऐ। ते हून ते खैर बच्चें गी पता निं ऐ कि बैर केह् होंदा ऐ। एह् दिक्खो, एह् बैर ऐ, एह् जेह्ड़ी एह् बैर ऐ, हल्ले हालांकि बैर में बड्ढना निं ऐ इसी ऐ, एह् बैरी दा बूह्टा ऐ। एह् अग्गें पिच्छें सारियां बैरां गै बैरां न। अग्गें आओ, होर बी दिक्खने आं। कैमरामैन, इद्धर आओ जल्दी। एह् दिक्खो, इक रौह्ने दी थाह्र असेंगी लब्भी ऐ। इत्थै दिक्खी सकदे ओ, इत्थै कोई ना कोई ते जरूर रौंह्दा होना। एह् दिक्खो, इत्थै जेह्ड़ी ऐ ना झुग्गी बिच, एह् दिक्खो, गलास इत्थै पेदे न, थालियां पेदियां न। एह् चु'ल्ला जेह्ड़ा कुसै ने बनाए दा, बोतलां बी हैन इत्थै पेदियां। एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह्दा मतलब एह् ऐ कि एह् दिक्खो, लून जेह्ड़ा ऐ, लून हल्ले बी पेदा ऐ। जे इत्थै कुतै अम्ब दा बूह्टा लभदा ऐ, माकड़ियां लभदियां न, एह् लून अस खाई सकने आं। ते होर बी दिक्खो, एह् तुस झोंपड़ी दस्सी सकदे ओ। एह् झोंपड़ी जेह्ड़ी ऐ, इत्थै जरूर कोई ना कोई रौंह्दा होना। दिक्खो, एह् उं'दे, मिगी लगदा ऐ जे गुज्जर बक्करवाल जेह्ड़े रौंह्दे होने, उं'दा स्वैटर बी जेह्ड़ा इत्थै पेदा ऐ। एह् स्वैटर ऐ, एह् दिक्खो, पैंट पेदी ऐ। ते आओ जी, एह् ब्हारी, एह् दिक्खो जी, उस टैम पर एह् जेह्ड़ी बूह्टे दियां जेह्ड़ियां न, टाह्लियें दियां ब्हारियां ओह् इस्तेमाल करदे हे। ओह् तुस दिक्खी सकने ओ, कैमरामैन इद्धर फोकस करेओ, ठीक ऐ। एह् ब्हारी उ'नें बनाई दी ऐ, एह् ब्हारी जेह्ड़ी ओह् फेरने दे इस्तेमाल च जेह्ड़ी ओह् आह्नदे हे। एह् जुत्ती बी ऐ, होर निं कोई फलिंगर इत्थै बड़े दा होऐ, बाकी ठीक ऐ। एह् दिक्खो जी, एह् कुसै दी चप्पल बी ऐ, सड़ी सुड़ी गेदी ऐ, पता निं हून इत्थै किन्ने साल होई गे, इत्थै कोई रौंह्दा निं ऐ। ते आएओ। एह् दिक्खो, एह् जेह्ड़ा तुसेंगी बूह्टा लब्भा दा ऐ, ठीक ऐ, एह् ते जोजड़े न, इसी जे छूही लै ते खुरक जेह्ड़ी ऐ ओह् पेई जंदी ऐ। एह् इ'यां करियै जेह्ड़े हैन, एह् कपड़े दी जेह्ड़ी ऐ, दिक्खो, एह् चमकी जंदे न। मगर एह् दिक्खो, इद्धर बी दस्सी सकदे तुस, एह् दिक्खो, एह् किस तरह जेह्ड़ी ऐ ना, एह् चमकी जंदे न। ते होर में तुसेंगी दस्सना, कोरोना दा तुसें नांऽ ते इसलै कोरोना दा इन्ना खौफ ऐ, कोरोना फ्रूट जेह्ड़ा तुसें इस जंगलै च गै लब्भी सकदा ऐ। कि आओ दस्सने आं तुसें कोरोना फ्रूट। इद्धर कैमरामैन फोकस मारे। एह् दिक्खेओ, एह् कोरोना फ्रूट जेह्ड़ा ऐ, एह् ओह् कुद्धर पेआ? एह् कोरोना फ्रूट, एह् दिक्खी सकदे ओ तुस, एह् इसी आखदे न कोरोना फ्रूट, ठीक ऐ। कोरोना फ्रूट जेह्ड़ा एह् ऐ, इसी खाया बी जंदा ऐ ते इसी अस बड्ढने दी कोशश, एह्दे उप्पर कंडे न, मगर अस इसी जेह्ड़ी ऐ बड्ढने दी कोशश करगे। एह् दिक्खो किन्ना खूबसूरत जेह्ड़ा नज़ारा ऐ। एह् दिक्खो, फोकस मारो एह्दे पर, एह् दिक्खो, एह्दे अंदर जेह्ड़े बीऽ न, एह् दिक्खो, एह् तुसें लब्भा दा होना किन्ने खूबसूरत जेह्ड़े बीऽ अंदर न। एह् दिक्खो, ते एह् हा साढ़ा जेह्ड़ा कोरोना फ्रूट, अस इसी बी घर लेई जागे, ठीक ऐ। मामा, इसी कोरोना फ्रूट कैह्ली आखदे न? कोरोना फ्रूट तां आखदे न इसी मेरे भने, जे करियै एह्दा जेह्ड़ा कोई निं, कोई निं, दूआ दस्सी लैन्ने आं, दूआ। दूआ बड्ढी लैन्ने आं। इक होर होना इत्थै। हां, होर बी, बिल्कुल। हां, एह् कोरोना फ्रूट तां आखदे, इत्थूं गै फोकस करी लैओ। कोरोना फ्रूट इसी तां आखदे न ताकि एह्दा जेह्ड़ा ना पूरू जेह्ड़ी बाह्र छवि ऐ ना, एह्दी अपीयरेंस जेह्ड़ी बाह्रू जेह्ड़ा एह् लभदा ऐ, बिल्कुल कोरोना आह्ला लेखा लभदा ऐ, जि'यां कोरोना दा वायरस होंदा ना, जी, इस तरह एह् लभदा, तां करियै इसी कोरोना आखेआ जंदा ऐ। मतलब एह् नाम असें दित्ता ऐ। एह् नाम असें दित्ता ऐ इसी कि कोरोना जेह्ड़ा ऐ एह्दे आंगर लगदा ऐ, ठीक ऐ, तां करियै एह्दे उप्पर कंडे होंदे न, इसी कोई खाई निं सकदा ऐ इ'यां। बिच तुसें खूबसूरती दिक्खी गै लेई होनी। मतलब एह् साढ़ी टीम ने जेह्ड़ा डिस्कवर कीता। बिल्कुल, बिल्कुल डिस्कवर कीता। एह्दे फुल्ल बी में तुसें दस्सी ओड़ना, एह् एह्दे फुल्ल न। मामा, देसी भिंडी निं लग्गा दी? लग्गा दी ते देसी भिंडी ऐ, मगर एह् देसी भिंडी निं ऐ, एह् ऐ एह्दा गै फुल्ल। एह् दिक्खो, एह् दिक्खो जी खूबसूरती एह्दी। एह् जेह्ड़े तुसें पढ़े दा होना ऐ, फ्लावर पार्ट्स जेह्ड़े ऐ ना, एह् मेल पार्ट एंथर जेह्ड़ा ऐ, कन्नै फिलामेंट, एह् एह्दा स्टिग्मा स्टाइल ते थल्लै ओवरी, एह् फ्रूट जेह्ड़ा ओह् बनी जंदा। फोकस करेओ थोह्ड़ा जेहा, ठीक ऐ। एह् एंथर ते फिलामेंट, होर फोकस करो। हां, एह् दिक्खेओ, एह्दा जेह्ड़ा एह् फ्रूट बनदा ऐ, पॉलिनेशन होनी ही एह्दी हल्ले। ओह् नेईं, इत्थै जंगल च आइयै बी तुस अपने स्टूडेंट जां उ'नेंगी बायोलॉजी पढ़ागे? बिल्कुल जी, में चाह्न्नां जी, जंगल च अस आए आं इक वीडियो बनाने आस्तै, मगर जेह्ड़ी जंगल च सानूं कोई वस्तु ऐसी लभदी ऐ, जे पढ़ाई दे मसले दी कोई चीज लभदी ऐ, अस उ'नेंगी ओह् बी दसगे। हां, मतलब तुं'दा टीचर जागी गेआ। बिल्कुल, बिल्कुल। एह् दिक्खो, एह् दस्सो तुसें, डवेडी दस्सो। एह् डवेडी जेह्ड़ी ऐ, एह् बनाई दी ऐ, बक्करवालें बनाई दी ऐ। एह्दे अंदर दिक्खने आं, ओह् केह् करदे हे। मिगी लगदा ऐ जे अपने डंगरें गी जेह्ड़ा ओह् इत्थै डक्कियै रखदे हे कि जानवर जेह्ड़े ऐ उ'नें नेईं खाई जान ऐ। ते एह् दिक्खी सकदे तुस, आस्सै पास्सै जेह्ड़ी फैंसिंग होई दी ऐ, लकड़ी दी फैंसिंग कीती दी ऐ उ'नें, अपना बालन बी जेह्ड़ा उ'नें उत्थै छड्डे दा ऐ, ठीक ऐ। हून ते खैर ओह् इत्थै नेईं ऐ, किन्ने सालें दे जेह्ड़े ओह् इत्थै आए गै निं हैन, मगर असें एह् जगह जेह्ड़ी ऐ ओह् तुप्पी लेई ऐ तुं'दे आस्तै। एह् दिक्खो, इक होर फ्रूट जेह्ड़ा तुसेंगी में दस्सना, एह् फिलहाल जेह्ड़ी ऐ एह् बेल ऐ। एल्लै में झूटा निं लैगा क्योंकि पैह्लें बी झूटा लैंदे में डिग्गी पेआ हा, मगर एह् दिक्खो, एह् इस जंगल दी खूबसूरती, एह् फल जेह्ड़े ऐ ओह् खाने आह्ले होंदे न। एह्दे पर फोकस करो तुस, बिल्कुल फोकस करो। आ दा ऐ? दिक्खो किन्ने खूबसूरत फ्रूट जेह्ड़े न एह्, ठीक ऐ। जित्थूं एह् क्लियर लभदा ऐ उत्थै तुस फोकस मारी सकदे ओ। Red berries. Red berries, एह् दिक्खो, एह् एह्दे अंदर बीऽ बी होंदा ऐ, अस इसी खागे बी ऐ ते अस इसी फिलहाल तोड़ियै जेह्ड़ा ऐ ओह् अपने बैग च पैक करी लैन्ने आं। रस्ते च वैसे बी मामा भुक्ख बड़ी लग्गी दी ही। भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ, खाने गी कुछ है निं ऐ, मगर इसी अस रस्ते च जेह्ड़ा ओह् खाई लैगे। एह् दिक्खो रेड बैरीज, एह् दिक्खी सकदे ओ तुस, रेड बैरीज जेह्ड़ियां असें कट्ठियां करी लेइयां ते तुसें बी खलागे ते दिक्खने आं अग्गें होर केह् केह् जेह्ड़ी चीज़ मिलदी ऐ। एह् दिक्खो जी, एह् राड, एह् तुस दिक्खी सकदे, एह् राड जेह्ड़ी ऐ, एह्दे स्हारे उ'नें जेह्ड़ा ऐ, इद्धरू ढलान बिच जेह्ड़ी ऐ ना, ओह् लकड़ियां लाई दी होंदियां हां। कुल्ला, कुल्ला जिसी अस आखने आं, कुल्ला बनाए दा होंदा हा। ते फिलहाल ते एह् इत्थै, जि'यां में तुसें दस्सेआ, इत्थै कोई है निं ऐ, ते में अपना चाकू छूरा इद्धर पाइयै इस कुल्ले पर इक झूटा जेह्ड़ा में लेई लैना। दिक्खेआ, टुट्टी निं जा पैह्ले आह्ला लेखा। मेरा फोन बी डिग्गने दा जेह्ड़ा खतरा ऐ, ते इस करियै इन्ना गै झूटा जेह्ड़ा, ओह् फिरे दी पाइप यार एह्। चलो जी, अग्गें चलने आं अपने इस टोके कन्नै। एह् दिक्खो, थल्लै थल्लै फोकस मारो। एह् दिक्खो, इसी आखदे न जंगली शैना मुर्गी। एह् दिक्खो, छड़ी शैना मुर्गी। होर फोकस करो, होर फोकस करो। जंगली शैना मुर्गी, अग्गें अग्गें करदे जाओ। एह् दिक्खो, चार चमुखें जेह्ड़ी ऐ, ओह् शैना मुर्गी जेह्ड़ी ऐ, ओह् फैली दी ऐ। ते जिन्न किसने बी लैनी ऐ, ओह् आर्डर देई सकदा, आनलाइन तुसेंगी भेजी ओड़गे। ते खैर, मजाक च मजाक दी गल्लां रेहियां। एह् जेह्ड़ी ऐ ना, एह् शैना मुर्गी निं ऐ ही, एह् ही बक्करी दी जेह्ड़ी मिंगनां हियां, ओह् हियां। इत्थै आखेआ जंदा जे इक टाइम पर इत्थै बक्करवाल रौंह्दे होंदे हे इस जंगलै च। ते तुस दिक्खी सकदे ओ, खु'ल्ला मैदान इत्थै आइयै, इत्थै ओह् अपने डंगर ब'नदे होंदे हे। दिक्खो, थल्लै छड़ी मिंगनां ही मिंगनां पेदियां न, ठीक ऐ। कन्नै इस जंगल दी तुस खूबसूरती दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो जी, बिल्कुल इन्ना खूबसूरत शांत म्हौल ऐ, ठीक ऐ। ते पूरा जंगल इत्थूं जगटी धोड़ी लभदा ऐ, पूरा जगटी धोड़ी इत्थूं फैले दा, नगरोटा पूरा एह् एरिया जेह्ड़ा ओह् कवर होए दा। ते में अपने कैमरामैन गी आखों, ओह् ट्री हाउस जित्थूं असें शुरुआत कीती ही, ओह् दस्सो तुस, ओह् तुसें लब्भा दा ऐ? थोह्ड़ा जूम मारेओ, फोकस मारेओ। ओह् दिक्खो, ओह् जेह्ड़ा ट्री हाउस ऐ, उत्थूं असें अपनी यात्रा शुरू कीती ही। ते हून अस इत्थै जंगलै च उप्पर टॉप पर आई पुज्जे आं, जित्थै बहुत ज़्यादा शांति जेह्ड़ी ऐ। एह् दिक्खो जी, जंगली टमाटर जेह्ड़े असें लब्भे न इत्थै। एह् पक्के दा टमाटर जेह्ड़ा ऐ, इत्थै कच्चे बी हैन। ते ओह् दिक्खो, होर बी बड़े सारे न। एह् इन्नियां अच्छी, एह् साढ़े जंगलें दी खूबसूरती ऐ। एह् इसदा फुल्ल जेह्ड़ा ऐ, जिसी अस केह् आखने आं जी, गाइड जी, केह् आखने आं इसी? कनैरी? कनैरी। कनैरी, कनैरी दे डोडे जेह्ड़े आखदे न इसी। एह् दिक्खो जी, कीड़ियें दी बरात जेह्ड़ी जा दी ऐ लाकडाउन च, कीड़ियें दी बरात। तुस दिक्खी सकदे ओ, एह् दाजा दा समान जेह्ड़ा ओह् लेइयै जा दियां न। दिक्खो, दिक्खो, दिक्खो कि'यां नस्सा दियां न। ते असें इ'नें साद्दा नेईं दित्ता ऐ। बड़ियां खतरनाक जेह्ड़ियां कीड़ियां न, लाल रंग दी कीड़ियां न, अगर एह् लड़ी जान ते बंदा जेह्ड़ा ओह् पानी बी निं मंगदा ऐ, बड़ी ज़्यादा तकलीफ होंदी ऐ। तुसें अस दस्सने आं, दिक्खो जी कुत्थें कुत्थें इं'दी बरात जेह्ड़ी ऐ ओह् जा दी ऐ। एह् दिक्खो जी, कुत्थुआं अपना सफर जेह्ड़ा एह् तैऽ करा दियां न। एह् दिक्खो, बड़ी लम्मी लैन ऐ, पता निं केह्ड़े लाकै कुड़ी ब्याही दित्ती ऐ इ'नें, जेह्ड़ी ऐ बड़ी दूर पैंडा ब्याही ओड़ेआ। अग्गें जेह्ड़ी बरात गैब होंदी लब्भा दी ऐ, मिगी लग्गा दा इत्थें जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी आ दियां न। टैंट लाए दा अंदर। एह् अंदर जेह्ड़ा इ'नें हाल बुक कीते दा मेरे ख्याल च। तुस दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो जी, एह् लब्भी असेंगी चंदन दी लकड़ी। दिक्खो, पूरी लाल जेह्ड़ी लकड़ी ऐ, बिंद हारा पीस में एह्दा कट्टी लैना, पूरा बूह्टा निं बढदे ऐ। एह् चंदन दी लकड़ी ऐ, थोह्ड़ी जेही में लेई लैना। हां, एह् दिक्खो जी, एह् चंदन दी लकड़ी जेह्ड़ी में ओह् लेई लेई ऐ, ते इसी थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा, तुसें लैनी ऐ कैमरामैन? ले लो मामा थोह्ड़ी हारी। चलो। बस, बस, खून निकली जाना ई ओह्दा। नेईं, बस, बस, बस। बस, एह् थोह्ड़ा जेहा असें चंदन दी लकड़ी लेई लेई ऐ ते आओ हून अग्गें चलचै। दिक्खो जी, हून असें कपड़े बी चेंज करी लेदे न। उगड़े कपड़े जेह्ड़े, बड़ी मुश्क होई गेदी ही। हून रवाना होन्ने आं अग्गें अ'ल्ल। अग्गें दिक्खने आं जे कुतै पानी दा घुट्ट लभदा ऐ। त्रेह् बड़ी लग्गी दी ऐ। ते आई जाओ तुस बी मेरे कन्नै कन्नै, अग्गें चलने आं जे केह्ड़ी केह्ड़ी वस्तु असेंगी लभदी ऐ। ते सुना दे तुस अवाजां जेह्ड़ियां आ दियां? इसलै रात होने आह्ली ऐ, मिगी बी डर लग्गा जे एह् दिक्खी लैओ जी, जंगल, पूरा प्रॉपर जंगल। एह् निं ऐ कि कोई बाड़ी शाड़ी बड़े दे अस कुसै दी। जंगली जानवर इत्थै आई सकदे न, न्हेरा पवा दा ऐ। असें जल्दी कोला जल्दी सचिन अग्रवाल जी इत्थूं साढ़े लोकल गाइड बी अग्गें नट्ठी गेदे न, "जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ।" एह् जंगलें च किन्ने खूबसूरत जेह्ड़े फुल्ल खिड़े दे न, तुं'दे लेई में लेई आगा, तुस दिक्खी सकदे ओ एह् जंगलें च किन्नी खूबसूरती ऐ। इन्ने घने जंगलै च तुस आए ओ कदें? आया में बी निं हा, मगर हून तुं'दे लेई आना पौना ऐ। आई जाओ अग्गें। एह्दे कंडे बड़े खतरनाक होंदे न। बड़ी चवल ऐ तूं, मेरे कोला बी जैदा चवल ऐ। चलो आई जा। तुसें मन्नी लेआ तुस चवल ओ? बिल्कुल जी। हासियां खेढियां। आई जा। आओ हून ख'ल्ल ढलने आं। ख'ल्ल ढला दा में। बस इद्धरों डिग्गी निं जां में। ओ, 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 आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता। बल्ले, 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 बल्ले। ओह। ध्यान रक्खेओ, ध्यान रक्खेओ, ध्यान रक्खेओ। अंदर जाओ। हून मेरे सामनै दुविधा एह् आई गेई ऐ, इक रस्ता इद्धर ही जा दा ऐ। एह् दिक्खो, इक रस्ता, तुस कैह्ली डिग्गा दे ओ कैमरामैन जी? एह् दस्सो नेईं, इक रस्ता इद्धर जा दा ऐ ते इक रस्ता इद्धर जा दा ऐ, ते केह्ड़े रस्ते जाना चाहिदा ऐ? गांधी होरें आखेआ हा कि तुं'दी जिंदगी च दो रस्ते आने न, इक मुश्कल, इक आसान। ते असें केह्ड़े रस्ते जाना चाहिदा? छड्डो परा उ'नें जो आखेआ हा, अस सौखे आह्ले चलने आं। घने जंगल दे बिच में फसी गेदा, मिगी निं लब्भा दा ऐ रस्ता जे कुत्थै जाना ऐ। में इसलै गुआची गेदा। हून मिगी एह् निं लग्गा दा ऐ कि जे में भुल्ल करी, जे में घर नेईं पुज्जेआ ते मेरी मम्मी गी तुस फोन करियै सनाई ओड़ेओ, बड़ा चेता आ दा। ए मम्मी, मम्मिये! चलो जी, निकलने दी कोशिश करने आं। चलो, दिक्खने आं। चलो, इद्धर ही होन्ने आं। एह् इद्धरों निकलने आं। ओह्, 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 बड़ा घना जंगल ऐ। इक मिंट। ओह्। मिगी एह् पता निं लग्गा दा ऐ जे रस्ता केह्ड़ा, कुत्थै पुज्जी गेदा। शाम होने आह्ली ऐ, मगर इत्थै जंगली जानवर बी जेह्ड़े, एह् दिक्खो, एह् जेह्ड़े में तुसें आखा गरने, एह् दिक्खी सकदे ओ तुस, फोकस करेओ, एह् गरने जेह्ड़े हैन, एह् इस बूह्टे पेदे, इसी खंदे बी हैन। ते में दसगा तुसें, इद्धर फोकस करेओ। मामा, एह् निं खाएओ। हैं? एह् निं खाएओ। केह्? एह् गरने निं, एह् जड़ी ऐ। जड़ी ऐ? हां। ओहो, छड्डी ओड़ने तां। जिसी अस आड़ी आखने होन्ने आं। आड़ी, आड़ी। मगर इत्थै गरने बी है ना। ओह् दस्से ते ऐ हे। हां, आई जाओ। इस बूह्टे पर में चढ़ने दी कोशिश करगा, ठीक ऐ? ते इस बूह्टे पर कंडे बी हैन, एह् दिक्खो। ते इस बूह्टे दिक्खो, कम से कम बी जेह्ड़ा एह् बूह्टा, तुस उप्पर फोकस मारो, कम से कम बी 80-90 फुट दा जेह्ड़ा एह् बूह्टा होना, एह्दे उप्पर में चढ़ने दी कोशिश करगा कि कि'यां इस बूह्टे पर जेह्ड़ा ओह् चढ़ी सकदे ऐ। एह् दिक्खेओ, में अपना औजार जेह्ड़ा में अपना इत्थै अड़ाई ओड़े दा ऐ, ठीक ऐ। ते इस उप्पर चढ़ने दी में कोशिश करगा। ते एह्दे फल जेह्ड़े आखदे न, ओह् बड़े लाभदायक होंदे न, बड़े मिट्ठे फल होंदे न। में दिक्खना, भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ, किश खाने गी लब्भा दा निं ऐ। ए मम्मी! हाय, चलो जी। एह् दिक्खो, आंवले दा बूह्टा जेह्ड़ा, ओह्दे पत्तर लब्भे न बिल्कुल। खाइयै दिक्खां। ओह्दे आंगर। में खाइयै दस्सना तुसेंगी। खट्टा? बिल्कुल खट्टा ऐ। एह्दा सोआद बड़ा खट्ट मिट्ठा, इ'यां गोलगप्पे दा पानी होंदा ऐ। चलो जी, अग्गें चलने आं हून। एह् तुसें में दस्सना, फोकस करेओ एह्दे पर। एह् जेह्ड़ा ऐ, इसी आखदे न बाहू कुत्ता। एह् जेह्ड़ा अगर चमकी जा, एह्दी खुरक जेह्ड़ी बड़ी भैड़ी होंदी ऐ, जलन पेई जंदी ऐ। ते में तुसेंगी दस्सना, एह्दे उप्पर चढ़ी जा, इसी कोई नुकसान नेईं पजागे अस, मगर फिलहाल इ'न्नै अपने आप दी प्रोटैक्ट करी लेदा ऐ। ते एह्दे उप्पर चढ़ने दी कोशिश करागा में। एह् दिक्खो जी, बाहू कुत्ता इसी आखदे न। एह् इसलै चला दा निं ऐ, इ'न्नै अपनी मूवमेंट जेह्ड़ी ऐ ओह् रोकी ओड़ी दी ऐ। हां, हून इसी अस साइड करी ओड़ने आं। हून इसी अस इक सेफ जगह जेह्ड़ी अस रक्खी ओड़ने आं, ताकि कुसै दे पैरें थल्लै निं आए। जंगली जानवर बी जेह्ड़े इत्थै फिरदे रौंह्दे न। चलो जी, चलो जी, एह् तुस दस्सी सकदे कैमरे, अस इक खु'ल्ली जगह जेह्ड़ी ऐ आई आं, इस जंगल चा निकलियै। बहुत बहुत में आखना लक्ख लक्ख शुक्र ऐ मालक दा, जेह्ड़ा इस घने जंगलै च अस बाह्र निकले आं। साढ़ा कोई जंगली जानवरें कन्नै बड़ा सामना होआ, मगर खतरा कोई निं ऐ। पिच्छें साढ़े जेह्ड़ा ऐ ना, एह् बूह्टा तुस दिक्खी सकदे ओ, एह् बूह्टा, एह्दियां जेह्ड़े एह्दे पत्तरें दी पत्तलां बनदियां न। तुस अपने किसे ने, मतलब, सारें तुसें दिक्खे दा होना कि अस जेह्ड़ियां पत्तलें च रुट्टियां खंदे हे। एह् दिक्खो, साढ़ी जेह्ड़ी धाम धूनियां होंदियां हां, पत्तलें च अस रुट्टियां खंदे हे। एह् जेह्ड़े पत्तर ऐ ना, एह् पत्तर इक दूए कन्नै जोड़ियै जेह्ड़ी ऐ ना, ओह् पत्तल बनाई जंदी ऐ। में तुसेंगी दस्सना कि'यां बनांदे न। इक मिंट, एह् दिक्खो, जि'यां हून में एह् पत्तर तोड़ेआ ना, एह् दिक्खो, एह् दो पत्तर जेह्ड़े में इसी अपने छुरे दी में इद्धर रक्खेआ। ते एह् जेह्ड़े पत्तर न, एह् कोई निक्की लकड़ी, एह् दिक्खो, एह् लकड़ी लेइयै ते इ'यां करियै जेह्ड़े ऐ ना, इसी जोड़दे न। एह् दिक्खो जी, इ'यां करियै पत्तलां जेह्ड़ियां जोड़दे हे ते पूरा जोड़ियै इक पत्तल बनी जंदी ही, जेह्दे च पैह्ले ग्राएं च लोक रुट्टी खंदे हे ते बड़ा सोआद लगदा हा धाम धूनियें च। ते हून पिच्छें साढ़े दिक्खने आं इक होर, एह् आमली दा बूह्टा ऐ। आमली दा बूह्टा ऐ, इस बेल्लै जेह्ड़ा सीजन नेईं ऐ, इस करियै आमले जेह्ड़े हैन ओह् तुसेंगी नेईं लब्भने हैन। ते में थोह्ड़ा जेहा बसोआं करगा इत्थै, एह् बड़ी अच्छी जगह ऐ, इत्थै में थोह्ड़ा जेहा बसोआं करी लैन्ना। इसी इत्थै अड़ाई ओड़ना। हां, रात होने आह्ली ऐ, पक्षी बी अपने घरै गी जा दे न। ते कीड़े मकोड़े दी अवाजां तुस सुनी गै सकदे ओ। अवाजां आ दियां न, बैकग्राउंड म्यूजिक, नींदर सौखी पेई जानी। ओ चल उट्ठ, हून इत्थै रौह्ना पूरी रात। चलो, चलो जी, चलने आं, जंगले च खतरा बड़ा होई सकदा ऐ। एह् दिक्खो जी, साढ़े पिच्छें तुस दिक्खी सकदे ओ, बैम्बू जिसी आखदे, बांस। बांस जेह्ड़ा आखदे न, एह् बड़ा गै फायदेमंद। एह्दी पौड़ियां बी बनदियां न, खट्टै दियां चगाठां बी बनदियां न। ते अस अपने कैमरामैन गी आखगे कि अग्गें आई जाओ। एह् दिक्खो जी, एह् बांसा दा बूह्टा ऐ। एह् दिक्खो, किन्ने घने बांस इत्थै न। एह् दिक्खो, एह् तुस दिक्खी सकदे, में बढगा निं इसी ऐ। ते एह् जेह्ड़े बांस न, ठीक ऐ, बड़ा लाभदायक होंदा एह्। ते बड़ी बड़ियां एह्दियां अच्छियां अच्छियां वस्तुआं जेह्ड़ियां ओह् बनदियां न। एह् निक्का ऐ, बड्ढना में कुसै गी निं ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ साढ़े सामनै जेह्ड़ा एह् बांस दा बूह्टा जेह्ड़ा, शायद तुसें पैह्लें कदें दिक्खे दा होऐ बांस, बैम्बू, बैम्बू इसी इंग्लिश च आखदे न, ठीक ऐ। ते चलो हून अग्गें दिक्खने आं होर केह् केह् चीज़ां जेह्ड़ियां सानूं ओह् लब्भी सकदियां न, ठीक ऐ जी, आई जाओ। सना, एह् दिक्खो, अग्गें ना कुलदीप मामू होर इत्थै करा दे केह् न, जेह्ड़े बड़े बूह्टे दे कन्नै गै न। मामू, केह् करा, केह् करा, केह् करा, केह् करा, तुस केह् करा दे? यार, इत्थै पानी ते है निं ऐ लब्भा दा, मगर जेह्ड़ा पीते दा ना, कड्ढना कुत्थै हा? ते तुसें एह् निं पता मोदी केह्ड़ी ओह् चलाई दी ऐ अपनी स्कीम? ओह् मिगी पता ऐ, स्वच्छ भारत अभियान चला दे, इत्थै केह्ड़े शौचालय लब्भने न? हां, ते फिर? ओह् अच्छा, इक कम्म होई सकदा ई। हां, बोलो। इत्थै दिक्खना जे में जंगल च डाइपर दा बूह्टा कोई लभदा ऐ ते डाइपर पाई लैना। डाइपरें दा बूह्टा जंगल च? लभदा ऐ डाइपर दा बूह्टा। आओ मेरे कन्नै, में दस्सना तुसेंगी। चलो, दस्सो। आओ। एह् ऐ डाइपर दा बूह्टा जेह्ड़ा में तुसेंगी दस्सा दा। इत्थूं इक डाइपर लोआई लैन्ने आं ते पाई लैन्ने आं। एह् जंगलें च गै पाया जंदा ऐ डाइपर दा बूह्टा। दिक्खो किन्ने डाइपर जेह्ड़े न इस बूह्टे पर लग्गे दे न। एह् हून अस इस जंगल च आं, एह् दिक्खो पिच्छें जंगल तुस दस्सी सकदे ओ, इस घने जंगला चा अस जेह्ड़ा बाह्र आई आं। एह् जंगल दी जेह्ड़ी ऐ ही ओह् सीमा ही, जित्थै असें अपनी गड्डी बी पार्क कीती दी ऐ। तुस दिक्खी सकदे ओ उत्थै साढ़ी गड्डी ऐ, पूरी टीम साढ़ी ऐ। ते एह् गेट जेह्ड़ा, एह् में खोह्ल्लियै जेह्ड़ा अंदर जाने दी कोशिश करना। मिगी लग्गा दा गेट खु'ल्ला निं ऐ, इत्थूं बी लॉक ऐ, असें दूआ रस्ता लैना पौना ऐ। ते एह् दिक्खो, इत्थूं में बाह्र आई, उफ, उफ, कुछ निं होआ जी। ते एह् में गेटा कोला बाह्र आई आं इस जंगल चा, ते हून अग्गें दिक्खने आं पानी दा कुतै इंतजाम लभदा। एह् दिक्खो जी, जेल्लै अस जंगला दा बाह्र आए आं ते जोजड़े जेह्ड़े हैन ओह् लत्तें दी चमकी गेदे न। एह् दिक्खो, इक इक करियै तुआरे जा दे न। एह् दिक्खो जी, किन्ने जोजड़े जेह्ड़े चमके दे हे। ते एह् साढ़े जेह्ड़े कन्नै टीम आई दी ही, खैर मेरा बचाऽ होई गेआ, मिगी किश निं होएआ ऐ। ते साढ़ा बड़ा बुरा हाल होएआ। बिल्कुल जी, तुं'दा बुरा होना गै हा, चंगे कर्म करगे ओ ते चंगा फल मिलेगा तुसें। ते एह् साढ़ी गड्डी ऐ जेह्ड़ी अस लेइयै आए दे हे इस जंगल च जेह्ड़ी वीडियो बनाने आस्तै। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ मेरे आस्सै पास्सै जंगल ही जंगल ऐ। ते अस इस जंगलै च वीडियो बनान आए दे। प्लीज एह् ट्राई मत करेओ। हां, बिल्कुल, एह् तुसें में सनाई ओड़ना कि तुस एह् चीज बिल्कुल ट्राई निं करेओ, एह् जानलेवा होई सकदी ऐ। ताकि अस आए दे, साढ़े कन्नै लोकल भ्राऽ साढ़े कन्नै, जिसी इस जंगल दा चप्पा चप्पा पता हा। बिल्कुल, उ'नें असें दस्सेआ कन्नै कि अगर तुस आगे ते शायद गुआची सकदे ओ इस जंगलै च। ते एल्लै रात बड़ी होआ दी, चिड़ियें दी तुस अवाजां, कीड़ें दियां अवाजां सुना दे होने न। ते क्योंकि इद्धर जेह्ड़ा ऐ ना, इस बेल्लै रातीं जेह्ड़ा आखेआ जंदा ऐ कि इत्थै जंगली जानवर चीता तोड़ी बी आंदे न। जी, जंगलें दी खूबसूरती जेह्ड़ी ऐ ना, एह् दिक्खो तुस, फुल्ल खिड़े दे न। ते केह् आखदे न, अस लोकल गाइड दी पुच्छगे, केह् आखदे न इ'नेंगी? इसी आखदे न करौंगलें दी फलियां। एह् करौंगलां पेदियां न, हालांकि एह् परानियां न। ते एह् जेल्लै फुल्ल जेल्लै एह् त्यार होङन ते एह्दी जेह्ड़ी, एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह्दी जेह्ड़ी ऐ ना, एह् जेह्ड़ी ऐ ना, एह् इ'यो चीज़ बनी जाना हरी जेही, बाद च एह् पक्कियै जेह्ड़ी ऐ, एह् काली होई जंदी ऐ। ते दिक्खने च तुसेंगी लग्गा दा होना जि'यां कोई अल्ल ऐ, मगर एह् जेह्ड़ी ऐ ना, एह् जंगलें दी खूबसूरती ऐ। एह् फुल्ल तुस दिक्खी सकदे ओ, ठीक ऐ। ते इक मिंट, नेशा, आज ओह् कोरोना, कोरोना। हून अस चले आं इस जंगल दा बाह्र ते तुं'दे कोला लैने आं अलविदा। गड्डी मोड़ो जी। अरे मोड़ा दे आं। आओ जी, एह् दिक्खने आं, साढ़े सामनै जेह्ड़ी एह् प्हाड़ी लब्भा दी ऐ, इजिप्ट दी प्हाड़ी ऐ, इसी इजिप्ट दी प्हाड़ी बी आखेआ जंदा ऐ। आई जाओ मेरे कन्नै। एह् दिक्खो जी, आई जाओ, एह्दे उप्पर हून में चढ़ने दी पूरी पूरी कोशश करगा। इजिप्ट दी जेह्ड़ी प्हाड़ी ऐ, ओह् लै उप्पर आ गे। जान दे उप्पर तक। एह् दिक्खो जी, बड़ी उच्ची प्हाड़ी ऐ, टाइम लग्गना ऐ, बट एह्दे उप्पर अस जरूर पुज्जी जागे। दिखगे जी एह्दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् केह् चीज़ ऐ, ठीक ऐ। एह् दिक्खो जी, एह् प्हाड़ियां न, इजिप्ट दियां प्हाड़ियां बी इसी आखेआ जंदा ऐ। किन्नी उच्ची प्हाड़ी ऐ, जिद्धर अस उप्पर जाने दी कोशश करगे। ऐसियां बहुत प्हाड़ियां जेह्ड़ियां इद्धर हैन, एह् बी तुस दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो, इसलै सूरज ढलने पर ऐ। ते इद्धर अस आई पुज्जे दे आं ते बिल्कुल हून अपने घर जा दे आं अस। ते इस प्हाड़ी परा होंदे होई अस जंगल चा बाह्र आई गे आं। ते इत्थै तुस दिक्खी सकदे ओ, असेंगी पीने दा जेह्ड़ा पानी ऐ, इद्धर जेह्ड़ा पराने प्राचीन जेह्ड़ा तलाऽ ऐ, ओह् असेंगी लब्भेआ ऐ। इत्थै अस पानी पीगे ते रात बी इत्थै गुजारनी पौनी ऐ, लेट बड़ा होई गेदा ऐ। आओ, एह् दिक्खो जी, एह् तलाऽ ऐ। इद्धर तुस दिक्खी सकदे ओ, एह् जेह्ड़ा असेंगी तलाऽ लब्भेआ, इत्थै जेह्ड़े हैन, इद्धर दे जेह्ड़े पक्षी रौह्ने आह्ले न, ओह् इद्धर फिरा दे न, जल कुक्कड़ियां, टटीलड़ियां जेह्ड़ियां हैन। आओ, एह् दिक्खो जी, एह् जल कुक्कड़ियां जेह्ड़ियां इद्धरूं जा दियां न अपने अपने घरै दी। ते होर अग्गें दिक्खने आं। एह् दिक्खो जी, सूरज जेह्ड़ा ओह् ढलदा तुसेंगी नजर आ दा होना। सारे पक्षी अपने घर जा दे न इस बेल्लै, ते घर असें बी जाना चाहिदा ऐ। रात बड़ी होई गेदी ऐ, ते में दसगा तुसें गी कि असें कुत्थूं कुत्थूं जेह्ड़ा ऐ एह् रस्ता तुप्पना ऐ। अगर असें पानी लब्भी गेआ पीने, एह्दा मतलब आस्सै पास्सै जेह्ड़ी ऐ बस्ती बी होनी ऐ लोकें दी, ते अस इत्थूं बाह्र निकलने दी जेह्ड़ी कोशश करगे। ओ भ्रा, किद्धर, कुद्धर चली गे सानू कल्ले छड्डियै? दिक्खो जी, एह्दे उप्पर चढ़ने दी अस कोशश करने आं। एह् जंगलें दा नज़ारा होंदा ऐ। बचपन दी याद। बचपन दियां यादां न। आओ, उप्पर चलने आं। ते एह् जेह्ड़ा, एह् बोह्ड़ दा बूह्टा जेह्ड़ा, एह् दिक्खो जी। अज्ज सोना बी एह्दे पर गै पौना ऐ। अज्ज मिगी लग्गा दा ऐ जे सोना बी एह्दे पर गै पौग। रात बड़ी होई गेदी ऐ। इत्थै जेह्ड़ा ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा बसोआं करी लैन्ने आं। एह् दिक्खो जी, एह् एड्डा बड्डा जेह्ड़ा बड़ा दा बूह्टा ऐ, ते जित्थै असें, मिगी लग्गा दा, रात इत्थै कट्टनी पौनी ऐ। इत्थै जंगली जानवर होई सकदे, इस करियै इस बूह्टे पर में जेह्ड़ी ऐ रात गुजारगा। मेरी मम्मी गी सनेहा लाई ओड़ेओ जे पुत्तर ठीक ठाक जेह्ड़ा ओह् पुज्जी गेआ। ए मम्मी! ते बाकी तुसें मेरे बारे च बी पता चली ओड़ेआ ते कन्नै गै मैसेज मेरा बी करी ओड़ेओ। बिल्कुल, बिल्कुल जी। सचिन अंगराल होर बी साढ़े कन्नै गै इत्थै रात कट्टने आस्तै। ते हून अस खाने पीने दा कोई इंतजाम करी लैचै। बिल्कुल जी, बिल्कुल। बालने आं कुछ। भुक्ख बड़ी ऐ लग्गी दी। भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ। चलो जी। ते हून अस थोह्ड़ा खाने पीने दा जेह्ड़ा इंतजाम करी लैन्ने आं, चु'ल्ल बनान्ने आं, जि'यां कि पराने जमाने च बनदी ही, पत्थरें कन्नै चु'ल्ल जेह्ड़ी ऐ ओह् बनान्ने आं। ते लकड़ियां बी जेह्ड़ियां साढ़े कोल इत्थै अवेलेबल न। ते चु'ल्ल पैह्लें बी बनी दी ऐ इत्थै, है ना? हां, इत्थै पैह्लें बी कोई आए दा होना, पराने जमाने च कोई आए दा होना। ते हून अग्ग बालने आस्तै माचस ते साढ़े कोल है निं ऐ, मगर पराना तरीका जेह्ड़ा साढ़ा, ओह् अस अपनागे। कि'यां बालनी अग्ग? एह् बट्टा जेह्ड़ा ऐ, इस कन्नै जेह्ड़ी ऐ अग्ग अस बालगे, तुसें दसगे कि'यां अग्ग बलदी ऐ। इसी अस इत्थै रक्खी ओड़ने आं अग्ग बालने गी। अग्ग जेह्ड़ी थोह्ड़ी थोह्ड़ी बलदी लब्भा दी ऐ, ते पूरी बली जानी ऐ थोह्ड़े चिरै च। बस मिगी थोह्ड़ी जेही फूक मारनी पौनी ऐ। हून यार, मोमा कन्नै बाली। एह् दिक्खो जी, अग्ग बली गेई ऐ, तुस दिक्खी सकदे ओ। ते हून असें एह्दे पर जेह्ड़ी ऐ अपने खाने दा इंतजाम जेह्ड़ा असें करना ऐ, रातीं दी रुट्टी बनानी ऐ, इत्थै गै सेई जाना ऐ। ते फिलहाल असें इत्थै इक बस्ती लब्भी गेई ऐ ते उं'दे कोला थोह्ड़ी मदद अस लेई लैगे। ते हून तुस पिच्छें दिक्खी सकदे ओ मेरे कि इक बस्ती जेह्ड़ी ऐ कि उत्थै अस पुज्जी गेदे आं, सेफ जगह पर पुज्जी गेदे आं अस। ओह् ख'ल्ल दिक्खो, किश घर लब्भा दे न कि एह्दा मतलब एह् ऐ कि इत्थै जेह्ड़े हैन लोक बसदे न ते अस उं'दे कन्नै बी जेह्ड़ी ऐ ना थोह्ड़ी बहुत जेह्ड़ी राहत उं'दे कोला लेई लैगे। ते कनेही लग्गी साढ़ी वीडियो, ते असेंगी लाइक कमेंट करियै जरूर सनाएओ जे कनेही लग्गी। एह् एडवेंचर जेह्ड़ा साढ़ा हा, तुसें पैह्लें शायद ही कदें दिक्खेआ होऐ। जै डुग्गर, साढ़ियां होर बी वीडियो दिक्खने लेई साढ़ा चैनल सब्सक्राइब करो, यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस ते बेल आइकन दबाओ। Thank U. इस वीडियो गी स्पांसर कीते दा ऐ रीलोड मेंसवेयर, अपोजिट सीआरपीएफ गेट, बनतलाब।